बस, हाँ, ममा गाँव बस मस्ती बस ज्यादा करा। अइसे लगथे एक बार वापस चले जातेन उही में। गजब, गजब। चोरी करब में ज्यादा मजा आए, मालूम, अपन बगीचा में जाते तो मजा नहीं आती, दूसरा बगीचा में जाके चोरी करके खाते ना। कहानी बता दे। तब त राम राम, जय जोहार संगवारी हो। चलो चलथन बचपन डहर फिर से। एपिसोड के ये दूसरा एपिसोड हवय, अउ आज भैया मन सन फिर गोठ बात करबो अउ बचपन के याद ला फिर से ताजा करबो। आपके नाम बताओ। नाम बताए लगही? हाँ बा, नाम। अच्छा, मोर नाम रोशन साहू हे। मैं दुरुग के रहइया हूँ, कैलाश नगर, वार्ड नंबर 19। आप मन के बचपन कइसे रहिस हे अउ अभी के बचपन ला कौन से नजरिया से देखथो? मतलब अभी के लइका मन कइसे बचपना हे अउ आप मन के बचपना में का का अतलंग करे हो अउ गर्मी छुट्टी कइसे रहा हे, ये सब आप शेयर कर सकत हो। हमर मन के बचपना अतलंग तो बहुत करे, लेकिन बता नहीं सकों। बता नहीं सकों, कतेक ले बता, गारी खाबे बता के। बाई दौड़ा दौड़ा के मारही फिर। हमर मन के बचपना फिजिकल एक्टिविटी बहुत रहिस हे। आजकल के बचपना में ना टेक्निकल एक्टिविटी बहुत ज्यादा हे। हमर मन के बचपना में कम से कम हमर ममा गाँव जावन त खेले कूदे बर गिल्ली डंडा, खो खो, रेस टीप सबो रहय, है ना? खाए पिए के सुध ल भुला जाए आदमी खेले के चक्कर में। तरिया, नदिया। तरिया में साले दिन भर तरिया में बीत जावे। ये हाल रहिस। इहाँ त आजकल के लइका मन करा ना ओतको समय नहीं हे। मोबाइल में सबो हावे, त स्विमिंग पूल घलो मोबाइल में मिलही, तरिया घलो मोबाइल में मिलही, गिल्ली डंडा, बोरे बासी सब मोबाइल में हावे। हमर समय में तो सब फिजिकल एक्टिविटी रहिस हे। अब पढ़ाई लिखाई अभी के अउ पहिली कइसे रहे? बचपन के पढ़ाई लिखाई कइसन रहिस आप मन के? पहिली के पढ़ाई लिखाई में कम से कम दबाव रहिस, आज के पढ़ाई लिखाई में दबाव नहीं। कहूँ गुरुजी हे, प्राइवेट स्कूल हो चाहे सरकारी स्कूल, एक थपरा कहूँ मार दिही ना, तो ओखर दाई ददा के, गुरुजी के तांडा हो जाए, सांस्कृतिक कार्यक्रम बन जी गुरुजी के। त पहिली त कम से कम ये परिस्थिति रहिस हे कि गुरुजी मारे तो डर में कम से कम लइका मन स्कूल जावय, होमवर्क ला करके आवय। हाँ। आज तो ये परिस्थिति नहीं करी तो का करना, गुरुजी ल घलो का करना हे अउ घर वाले घलो का करना हे। फोकट में पास करना हे, परीक्षा वरीक्षा तो होना नहीं हे, तो लइका मन गधा नहीं होही, का होही? चलो अब भैया से बात करबो। भैया। ले महाराज, तोर बारी हे। हाँ, मोर नाम अरविंद शर्मा, कैलाश नगर दुर्ग। हम तीनों संगवारी मन ह सबेरे समय मॉर्निंग वॉक आथन। अपन लोग अलग अंदाज से बढ़िया सबेरे, है ना, बढ़िया गर्मी छुट्टी बढ़िया मनान, खेलन कूदन, तालाब घर में ज्यादा बितान का, हाँ। है नहीं? ओखर अलग आनंद रहिस हे और बहुत अच्छा। अब आज के तो देख रहे हो, आजकल बच्चे लोगों को मोबाइल से कहाँ फुर्सत है, मोबाइल पाके, मोबाइल के बगैर कोई वो है ही नहीं है। बच्चों को सवेरे से खाना भी खाना तो मोबाइल दो, वो दो। बचपना बच्चों का देखो ना, बाहर खेलना कूदना सब भुला गए बच्चे मन, आपके बचपना सब भुला गए अपन। इंडोर ज्यादा हो गया, आउटडोर कम हो गया अब। अब पहले आप मन गर्मी छुट्टी में आप मन ह बहुत खेलत रहो कि घरे में धंधा रहत रहो? नहीं, घर में तो 1 मिनट नहीं रुकन। सवेरे से जो निकला, खाए को नहीं रहा है, हाँ, ध्यान नहीं रहा है। एकदम आए, दिन भर खेला कूदी, क्या धूप, कोई गर्मी पर सर्दी, सब। भाई जो गुजरे हुए हैं बस, हाँ, ममा गाँव बस मस्ती बस ज्यादा करा। मस्त नदी में नहाए बर जान, बढ़िया डुबकी लगान, तैराकी सिखाए के जरूरत नहीं पड़े, वैसने सीख जान। हाँ, सिखाए लगथे आजकल है, मतलब बहुत बढ़िया, मतलब पहले जो लाइफ रहिस हे ना, बहुत रहिस हे, नेचुरल रहिस कहना चाहिए। अब के का आर्टिफिशियल हो गए। 20 साल, 25 साल, 30 साल पुराना तुमन बचपना याद दिलात हो ना, ओखर बयां करे बर ना शब्द नहीं हे। शब्द नहीं हे। ये परिस्थिति हे। अइसे लगथे एक बार वापस चले जातेन उही में। वो समय के आज से 25 साल, 30 साल पुराना जेन बचपना हे, तेन ला बयां करे बर ना शब्द नहीं मिल पावा। सही बात हे। वीडियो गेम्स वगैरह खेलत रहे हो आप? नहीं, नहीं, वो जमाना में मोबाइले नहीं रहिस हे। भाई, कॉमिक्स मोबाइले नहीं रहिस हे। 4 आना 8 आना में कॉमिक्स मिल जावे। हाँ, हाँ। त 25 पैसा 5-10 ठन तो मुरकू मिले। वो दौर रहिस हो। और वो ऑरेंज वाले चॉकलेट वाला। चॉकलेट और गोल्लर, गोल्लर, गोल्लर चॉकलेट का है। ओला खाए के अलग आनंद रहिस। बड़ा बड़ा रहा है पहले, वो खावन। मैं, मोर जानती में ना बिस्कुट घलो ऐसे मछरी हाथी बने वाला। हाँ, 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 आत रहिस हे। ऑरेंज कलर के। हमर जानती में गोल्लर असन रहिस। पार्ले जी बिस्कुट है। पिपरमेंट ऐसे वाले। हाँ, हाँ, हाँ। बने रहे। हाँ। और वो भी रहे ना, बड़ा बड़ा। आनंद अलग रहिस हे यार, वाकई में, है ना? कैसे पिपरमेंट वाला? ओकर बात। पहली नदिया, नरवा, गांव में खेत खार, पूरा टाइम है ना, वहीं व्यतीत हो जाए, मस्त घूम फिर के। मतलब गांव से जुड़े रहे, बचपना, उस समय का अलग ही बचपना था। हर चीज मतलब एकदम नेचुरल, प्राकृतिक साथ जुड़े रहो, कोई रोग राई नहीं, कोई बीमारी नहीं। अब तो ऐसे पूरा सब आर्टिफिशियल है, है ना? ओखर से दुनिया भर के खातू कचरा के अंगाकर रोटी है। और आजकल तो वहाँ साले पिज्जा, बर्गर, मोमो सब आ गए। सब आ गए। मोमोज। खावत तेखर हिसाब से आजकल के लइका मन के एक्टिविटी नहीं है। सही बात। पिज्जा, बर्गर, मोमोज खात है ना, तो शारीरिक एक्टिविटी भी जरूरी है। हाँ। वो समय आदमी बोरे बासी खाए, अंगाकर रोटी खावे, तो ओकर हिसाब से लइका मन खेले बगीचा में। गर्मी के दिन बगीचा दिन भर नहीं आवे। दिन भर नहीं आवे। आमा के चक्कर में। आमा चूसत रहो, वहीं पड़े रहो। आमा तोड़ाई बहुत होए ना। बहुत ज्यादा होए। अरे गजब, गजब। चोरी करब में ज्यादा मजा आए, मालूम। अपन बगीचा में जाते तो मजा नहीं आती, दूसरा बगीचा में जाके चोरी करके खाते ना, तब मजा आए। हमन डहर जावन तो घूमई त है बचपना के। टमाटर वाले कहानी बोला थे। नहीं, टमाटर बगीचा में टमाटर घलो चोराए हन के हंगा बचपना में। आगे नहीं बता सकता। का किस्सा होइस तेला बता। नहीं, नहीं, ओखर ले को होता है। ज्यादा गहराई में जाबे, सबो झन। फिर वो शेयर नहीं कर पाबे टीवी में, फिर वो। वैसे संगवारी हो, त बचपन है अनमोल, जैसे जानत हो, कोई मोल नहीं है और कोई शब्द नहीं है। पहली के बचपन अलग रहिसे, अब अभी के बचपन थोड़ा से नया जनरेशन हो गए है। चलथन बचपन डहर एपिसोड में फिर से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।